देनी गे। हम मंगलियो काहे नहीं चॉकलेटवा देनी गे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे। हम मंगलियो काहे नहीं चॉकलेटवा देनी गे। हम मंगलियो काहे नहीं चॉकलेटवा देनी गे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे। सुताई के तू मालिश करे तेलावा गे। हमरा से कवन गलती बेजा दियलू जेलावा गे। कोरान सुताई के तू मालिश करे तेलावा गे। जेलवा में चौड़ी कैसे हमारे गेटवा खुलतई गे। जेलवा में चौड़ी कैसे हमारे गेटवा खुलतई गे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे। हिलवा में जाई के तू कैनी आदत से भेटावा गे। राइटर पर दीपावा के देनी तू चॉकलेटवा गे। शंभुआ से चौड़ी काहे तू भेटवा कैनी गे। पाना से चौड़ी काहे तू भेटवा कैनी गे। राइटर मनोजवा से काहे नहीं भेटवा कैनी गे। भेटवा कैनी गे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे। कैसे 4 दिन में चौड़ी तोहर बेटवा होलौगे।